कातियन खाथिस। ए दाइल तियन। ए हे कुर्ती दाइल है के नहीं? हाँ कुर्ती दाइल। खाए के बताओ कितना ज़्यादा टेस्टी लागत है। बहुत टेस्ट। हिया बताओ कितना ज़्यादा? बहुत बहुत टेस्ट लागत है। इके खाले का फायदा है? ये खाले जके पथरिया बीमार रहे लोग तनी मैंने छुटाए देल। हेलो हाय नमस्ते नमस्कार जोहार सबन के और गुड मॉर्निंग। सो फिर से एक नया ब्लॉग वीडियो में स्वागत है। सो आज फिर से काम मिल जाए शादी काम और मैं रेडी हूँ, मतलब जाए के लिए हमारे गाड़ी में अपना कलर उलर भर्ती कर जोन कि हमारे खटारा वाला गाड़ी में। सो आज के संडे मतलब कि इतवार कर दिन है के और आज फिर से दो दो शादी घर में बनाए का है और जोन कि हमारे घर कर काम होते रहे प्लस्तर वाला काम कंप्लीट हो जाए, ई बटे भी हो जाए और ई बटे भी हो जाए और भीतरे बटे भी हो जाए और नीचे मेटलिंग हो जाए। बस इकर में का कहे ना पाखन वाला डाले नहीं चाहिए ना मैं कहे और इन्हें भी हो जाए और ई साइड है जौन की सेगा तो उजड़िए जाए। यदि यहाँ रहे हमर लेटरिंग नौखे तो इन्हें बड़का वाला अच्छा से बनाए का है और कातियन बनत है। ओ कुबी आलू और सेम्बी तो हिने उजड़ल चाहे जोन की पहले हिने रहे सेगो और हिने बड़का से बनल जाई। सो एखन मैं जामू शादी घर जहाँ की बम्बुआ बनाए के लगिन और आज जरूर बन के देखा फिर से मैं कैसन शादी घर बनाऊँ। और आज कर एतवार है कि तो कुछ ब्लॉग अलग ही है वाला है, जरूरी मन ब्लॉग में बने रहो। ब्लॉग अच्छा लगे ब्लॉग के लाइक शेयर करे ना भुलावा, तो बने रहो वीडियो में। सो मन के स्वागत है फिर से एक नया वीडियो में और मैं एखन पहुँचो हमार सान बुम्बा में और रूरे में देखत रही स्प्रे कंप्लीट हो जा है और इस साइड में कुछ बना ला है दिल हमारे को साथ में नीचे पद्म फूल और हमारे एक भैया है। हाय हाय कहाँ चल रहे? बिसरा जात हूँ। बिसरा जाती हाँ। तो कुछ कोई दे हमार घर तो बुधराम दादा बनाए का है, यह तो बना था शुरू कई रहे लुलु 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 एक तो स्प्रे हो जाए कंप्लीट। सो एक बार उरी मन के दिखाई ला कैसन कैसन स्प्रे करी और इस साइड में भी कुछ बना ला है हमर और ही न भी। अच्छा तो शादी में हमर है खसी कटल जाई तो रोरे मन के का कहिला बोला थी तो ये है कि हमर बम्बुआ और बम्बा कर हीरो हीरोइन मन ये दे ई का है के देखा देखा नट्टू का कहे नहीं के नट्टू का ईसन करे ना ईसन ईसन करे ईसन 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 करे और ऐसे किंद्रा है ना किंद्रा बे हल जाऊं किंद्रा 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 देखी ला थोड़े। हाँ तो पूरा गैंग आ है नोटू कर तो हाँ यूट्यूब में this बा ये तो पूरा इतना इतना नोटू तो ये सब हाँ और बम्बा कर छुआवन है कहीं और ये बटे भी बनाला है कुछ और इस साइड बटे है तो अपना काम के थोड़े फटाफट करील का है कि लेट हो जाते और यहाँ ख़त्म करके और एक तो शादी घर भी जाए का है। जरूरी मन वीडियो में बने रहो, वीडियो अच्छा लगे वीडियो के लाइक करे शेयर करे ना बुलावा। हाय तो गिर दे हाय का नाम है के तोर? रुपेश महतो। हिने हिने देखबे दिन फोन में। रुपेश महतो। कितना क्लास पढ़ी इसमें? दुई क्लास। ABCD जे नहीं को A B C D E F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z। बहुत बढ़िया। तोर का नाम है? दिलीप महतो। तो कितना क्लास पढ़ी इसमें? एक क्लास। एक क्लास। कौन सुनाई दे? एको दुई जाइए हे तो यहाँ इन्हें इन्हें ये दिखे इन्हें ये दिखे। का नाम है के बताओ? परवीन महतो। हैं? परवीन महतो। कौन स्कूल जाइए? ओ स्कूल। ओए, स्कूल का नाम बताओ। श्री श्री ज्ञान मंदिर बम्बा। कितना क्लास? 5। 5 क्लास। और इस पीछे बटे यहाँ के मन के है? मोर संग। संग मन? हाँ। ओ दे बैठ देलक बताओ। कितना 5 क्लास है इसमें? हाँ। हेले का सुना बताओ। पढ़ी जाइनिस? हाय। कितना तक? 12। 12 तक। 5 नवा कितना? कितना कितना ठीक हो गया? 5 9 45। बढ़िया किया। ठीक है कि नहीं? हाय ठीक है। अमर हीरो बने का है। कातियन खाथिस? ये दाल तियन। ए हे कुर्ती दैले के नहीं? हां कुर्ती दैल। खाए के बताओ कितना ज्यादा टेस्टी लागत है। बहुत टेस्ट। हिया बताओ कितना ज्यादा? बहुत बहुत टेस्ट लागत है। इके खाले का फायदा है? ये खाले जके पथरिया बीमार रहे लोगे तनी मनी छुटाए देल। तनी मनी। सो रोरी मन वीडियो में बने रहो, इसने मजेदार वीडियो बनते रही आज तो। इस तरह कुछ बहन है और कैसा लगल बताओ कमेंट करके, अच्छा लगे लाइक शेयर करके ना भूला। सो एखन हमर 4:30 नहीं 4:54 होते और मैं घर पहुँची और रेडी होई के एखन फिर से राहुल के ले जाता हूँ। मतलब कि थोड़े काम आए मोर की वीडियो शूटिंग काम ले रहा हूँ, कर कुछ देला है तो खेल के आने के लिए जाता हूँ। और लाइट ऑफ गाड़ी चाबी रुमाल खिड़की बंद। यार मोर कामे खत्म नहीं होला, कभी भी काम नहीं खत्म होला। मतलब कि आज और एक शादी काम रहे, वो काम भी नहीं हो, दुई आज काम करे के शादी काम वहाँ से एक ठो कर लो। मतलब कल मोर दुई ठो शादी काम हो जाए, आज कर रहता कल एक ठो हो रहतक, लेकिन वो भी लेट हो गया। और राउरकेला जाइए इमरजेंसी हो जाता है। सो कल दुई ठो फिर से शादी घर जाए पड़ी और कल तो ज़्यादा ही थोड़े काम करे पड़ी। सो एखन मैं राउरकेला जात हो, देखा ना राउरकेला में कुछ कुछ ऐसा देखे के लिए मिली तो रोज मन के दिखाते रहो। वीडियो अच्छा लगा था वीडियो के लाइक शेयर करें ना भूलो। हेलो हाय, स्वागत है रोरी शुभमन के सांझी कर ब्लॉग में। और शुभमन के शुभ संध्या, गुड इवनिंग। और मैं एखन पहुँचो राउरकेला कर रेलवे स्टेशन। और ये है कि हम राउरकेला कर नज़ारा। इन्हें हमारे स्टेशन है राउरकेला और इन्हें हमारा है मॉल। और बहुत ही ज़्यादा ब्यूटीफुल लागत है। और यहाँ थोड़े खाली खाली लागत है, काहे कि पहले हिने से गाड़ी घुसात रहे लेकिन एखन गाड़ी के हुने से छोड़त हैं। तो मैं आए रहो राउरकेला, हमार छोटका भाई जाते अपन ड्यूटी ई जाते हमार का कहिला कॉलेज खुल गया कि नहीं। तो कितना दिन रहोगे हमें? 6 महीना मतलब। और देखा दर्शन घर में बहुत ही ज़्यादा मस्ती कर ले एखन। तो ई हमार रहेला हमार भुवनेश्वर में और सब बेडिंग बस्ता लेके जाते तो इसे छोड़े के लिए मैं आ रहा हूँ। और ये है कि हम राउरकेला का रेलवे स्टेशन। तो भीड़ तो लागत ही है। हटिया से चल के झारसुगुड़ा के जाए वाला ट्रेन गाड़ी पहुंच जाए। और ये है कि हमारे राउरकेला कर नज़ारा रोज मन देखे पारत रहा पीछन कुछ आहे। तो फिलहाल मैं एखन हमार बागडेगा जंगल पहुँचो और सुने में पाऊँ कि हमारे यहाँ हाथियाँ हैं और पीछे में एक ठो गाड़ी भी है मोर पीछे में और बहुत ज़्यादा डर लागत है। एक्चुअली मैं खाली बाइक में आऊँ और चार चौकिया गोटे गाड़ी पीछे में आए, बट देखिला का होते डर तो लागत है। काहे कि मैं दिने दिने ही हमार गांव में निकल रहे और हाथी कर कुछ कहा ही नहीं होला। परेशान ही हमार गाँव वासी मन हाथी के लेके। तो मैं माझे हो गया ऑटो कर माझे और जंगल एखन हमें क्रॉस करे वाला ही। जान में तो बहुत जोर डर लागत है और मोर एक हाथ में मोबाइल है, दूसरा हाथ में हैंडल है और मोर वीडियो बनाए कर भी देखा। बराबर रहा चाहिए और थोड़े कन धुकधुकी लागत है। अगर बाई चांस माइंड ले एखन कोनो what से निकल जाता था और मोर हाथ में तो हैंडल है और एक हाथ में मोबाइल है, मोबाइल के तो फेंकिए देता हूँ मैं सच में। अरे टेम्पू वाला तो बहुत भी स्पीड जाते हैं। सो एखन मोर काम ख़त्म होइए और राति कर 1:25 होए वाला है, मतलब कि एखन थोड़ी देर बाद बिहानी हो जाए। सो मोर काम तो ख़त्म ही नहीं होला। सो आज कर वीडियो के कैसन लागल पता आप कमेंट करके, साथ में हमारे चैनल के सब्सक्राइब करे ना भूलवा। तो मैं जान फटाफट सुते लगिन, काहे कि थोड़े थोड़े मोको भी नींद लागत है। सो सबन के बाय बाय, गुड नाइट।